जंगलेमा खोळामा रनेमा रेवाळो समाज छ। ये समाजेन दिशा दे सारू भगवान सेवालाल महाराज, रामराव बापू जन्मेन आयो, तो आज समाजेरो उद्धार छ। आज भाव भक्तीर मार्गेन चालरे छा, आपण भक्तीन लाईन चालरे छा। आज एवढा उत्सव छ, 11 वाजता वाजेती आबे 4 वाजे लगोस। हमारे नगरी पंचकोशीती आमेले जको मर्या मारो उदो उदो कररे छा, मर्या मारो भोग भंडारो कररे छा। याडी मर्या मारो बलिदानेर पूजा हेवा छ। ई कतरा भावना छ, ई भक्ती छ। तम सेवेन सद्धर्मेती चालो, नेकीती चालो, नेकीम घण मोट ताकद छ। भगवान केमेलो छ, नेकी न बदी दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठो मत बोल, बदी अंत काळ ले जाय।